अउरी ऐसन कहानी देखें खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान दबावे के मत भूली। भोजपुरी दफन खजाना के खोज तबानी। एगो गांव रहे जवना में भानु प्रसाद नाम के किसान अपना मेहरारू आ दूगो लइका अमरादीप के साथे रहत रहले। भानु प्रसाद अपना परिवार के पेट भरे खातिर खेत में मेहनत करत रहले। बाकिर उनकर दोनों लइका अमरादीप रहले जे गांव में इधर उधर घूमत रहे। एक दिन भानु प्रसाद अपना पत्नी से कहले कि अभी हम खेत में काम करत बानी, बाकिर हमरा बाद अहल रिकन के का होई। ऊ लोग कबो मेहनत तक ना कइले, ऊ लोग कबो खेत तक ना गइले। भानु प्रसाद के पत्नी कहली कि धीरे धीरे ये लोग भी काम करे लागी। समय बीत गयल आ भानु प्रसाद के लइका कवनो काम ना कैलन। एक बेर भानु प्रसाद बहुते बीमार पड़ गयलन। वो कई दिन तक बीमार रहले। वो अपना पत्नी से कहले कि दोनों लइका अमर अबुरी दीप के ले आव। उनकर मेहरारू अमरा दीप के फोन करके ले आईली। भानु प्रसाद कहलन की लागत बा कि अब हम ढेर दिन ना जियब। भानु प्रसाद चिंतित रहले कि उनका गैला के बाद उनका बेटा के का होई। यही से कहले बेटा लोग जिंदगी में जवन कुछ कमाइल बा वो खजाना हमरा खेत के नीचे दफन बा। हमरा बाद रौरा हमें से खजाना निकाल के आपस में बांट तबानी। ई सुन के अमरादीप खुश हो गए। कुछ समय बाद भानु प्रसाद की मौत हो गई। भानु प्रसाद के निधन के कुछ दिन बाद अमरादीप खेत में दबल खजाना के बरामद करे चल गए। वो सवेरे से सांझ तक पूरा खेत खोदत रहले, बाकी रो लोग के कवनो खजाना ना लुका। अमरादीप घरे आके माई से कहलन कि माई बाबूजी हमनी से झूठ बोलले बाड़े, हमनी के ओ खेत में कवनो खजाना ना मिलल। उनकर माई बतवली कि तोहार बाबूजी अपना जिंदगी में खाली यह घर आ खेत कमा ले बाड़े, लेकिन अब खेत खोद के ओकरा में बीज बोई। एकरा बाद अमरादीप बीज बोइले आ माई के कहला के मुताबिक ओकरा के पानी देत रहले। कुछ देर बाद फसल पाकला तैयार हो गयल। जवना के बेच के लइकन के बढ़िया मुनाफा भइल। जवना के सगे वो अपना माई तक पहुंच गईले। माई कहली कि तोहार मेहनत असली खजाना है, एहे तोहार बाबूजी के समझावल चाहत रहले। कहानी के सारांश देहल गयल बा। हमनी के आलस्य के त्याग करके मेहनत करे के चाहिए। मेहनत आदमी के असली धन है।